जब गिल मारले छक्का त लागल जैसे काव्या के दिल पे सीधा बल्ला चल गईल बा। एसआरएच के हार देख के काव्या होइलन आग बबूला। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, हैदराबाद आ गुजरात वाला मैच देखनी। हैदराबाद के हालत तो ओ एग्जाम वाला छात्र जैसन हो गईल बा जेकरा न नंबर आवता आ न प्रैक्टिकल में पास होत बा। सही कहला तिवारी जी। ई मोहम्मद सिराज तो सीधा बाउंसर से दिल तोड़ देले बा। 4 विकेट उठा के कहले, बेटा अगला बार सोच के बैट उठैह। पांडे जी, साई किशोर और प्रसिद्ध कृष्णा भी पीछे न रहले। दू गो विकेट लेके कहले, भले हमार नाम छोट बा लेकिन काम बड़का करेली। आ ईशांत शर्मा खूब पिटैलन। बेचारा 4 ओवर में 53 रन दे के खुदे पूछत रहे, हम गेंदबाजी करे आयल बानी कि वितरण केंद्र खोले बानी। तिवारी जी, बात करल जाओ अगर एसआरएच के बैटिंग के, तो टेविस हेड और अभिषेक शर्मा इतना जल्दी चल गई कि मत पूछो। सही कहला पांडे जी। हेड तो मात्र 8 रन ही बना पौले, अभिषेक शर्मा 18 रन आ ईशान किशन भी कुछो खास न कमाल कैलस, मात्र 17 रन बना के पवेलियन लौट गईले। तिवारी जी, गिलबात आज पूरा लहंगा स्टाइल में खेलन। बिना पलक झपकवले 61 रन ठोक के लौंडा गाड़ी पार्क कर देलस। सुंदरवा के तो मत पूछी। अर्धशतक से 1 रन पीछे रहला, लेकिन बल्लेबाजी में तो सबके पापा बन गईलन। बिल्कुल सही कहला पांडे जी। 49 रन ठोक के तो मैच के गुजरात के झोला में डाल देले रहे। तिवारी जी, गुजरात 16 ओवर 4 गेंद में टारगेट पूरा कर लेलस आ ई चौथक्का हार हैदराबाद के होई। काव्या मरन के एक्सप्रेशन देख के लागल कि दिलवा तो टूट गईल होई। कुल मिला के गुजरात के जीत में सिराज के गेंद, गिल सुंदर के बल्ला आ हैदराबाद के ढीला फील्डिंग सब मिला के फटाका बन गईल। पांडे जी, अब अगला मैच देखे के तैयारी करी। अब देखे के बा कि अगला मैच में कौन चमत्कार होत बा। अभी तो एसआरएच के फैन सबके तिलक लगा के चुप बैठे के समय बा। आ रउआ लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा आ अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।